मेहरारू जल्दी जल्दी नोच का नोचे नोचे कहले बानी ए उखियारी में ले आके हमरा के नोचवा होतन दुनिया भर दे तो खोजुआ तके भाई उख कुली काता लागल बा हमरा देही में देखी केने खजुआता हो दहना खजुआ दी क्या खोजुआ दी रोज के नोची हम जाता नहीं कहाँ खजुआता दो खजुआ दी उ जगह खजुआता का खजुआ देव ले आके हमरा के भिरा देला बा ए मेहरारू ई कु जगह का कहला हो मोर भइन ना जाने नी का बाबू हो का रे ए मौगी हमार भाग गईल हाँ का है ए कहत या जे बुका कु जगह खजुआता तो हम कहनी हाँ जे दो खजुआ दी तो खिसिया के भाग गई रे तो हमरा से कहे वाला चीज है आई जो तुम भाग घर जा ना घरे खोजी आवत रहियो